तरी बटलोही ऊपर डंडा, नइ जानही तेला पड़ही डंडा। बबा, ए बबा। ए साले टूरा मन ह इही कति आवत हे लगत हे। जल्दी से लुका जाथंव मैं हा, नहीं तो फिर ए टूरा मन ह मोला धर के लेग जही। अरे बबा कहाँ गए रे? अभी तो इही तीर खड़े रहिस हे। लगथे बबा ह घर म नइ हे तइसे लागत हे भाई। ओ टूरी मन ह तो हमन ला अइसने हरा दिही बबा बिना। लागथे बबा ह हमन ला देख के लुका गे हे। अरे बबा, ओ डोकरी दई ह तोला बुलाए हे गा जनउला खेले बर, अउ तेहा कहाँ लुका गे हस? अरे का कहे? डोकरी ह मोला बुलाए हे जनउला खेले बर। हव ना गा, तुही ला तो बुलाए हे, चल ना गा। ले चला चला, देरी होवत हे। कइसे गा डोकरा, कहाँ रहि गे रहेस तेहा? अओ डोकरी दाई, ये डोकरा हा हारे के डर म नइ आत रहिस हे। अरे रहन दे, रहन दे, मैं तुंहर से हारहूँ? अइसना जनउला खेले के मोला 80 साल के तजुर्बा हे। चल गा डोकरा, 80 साल तोला चलत नइ हे, अउ 80 साल के तजुर्बा कहाँ ले आही? अरे तुमन लड़ते रहिहा के जनउला म ध्यान दिहा? ले चल ठीक हे त डोकरा, सबसे पहिली मैं पूछत हंव। दही मही म अब्बड़ मिठाए, तन के प्यास बुझाए जी। नून मिर्चा म खाके ससन भर, दिन भर रहे कमाए जी। का ए बतावा? अरे डामर, का ह दही मही म अब्बड़ मिठाथे रे? याद तो नइ आथे भाई। अउ तैं रे डेमचुल, तहूँ नइ जानस का रे? महूँ तो नइ जानव भाई। एखर उत्तर ह तो पंचू भाई ला ही पता होही। कइसे पंचू भाई? अरे हाँ हाँ, मोर रहत ले काबर टेंशन लेथा तुमन ह? एला तो मेंह रोज खाथव भाई, नून अउ मिर्चा के चटनी में। त बता न बे, का आवय तेन ला? एखर उत्तर हे बासी। हाँ, ये टूरा ह जान डरिस। अब तुहर मन के होगे, अब मैं पूछत हंव। हरियर लाटा लाल पराठा, का ए बतावा? ये अमली लाटा ल कहाथे का बहिनी? अरे महूँ ला तो इसने लगथे बहिनी। तुमन हरवाहा का ओ, अमली के लाटा ल कभू लाल रहत देखे हा? एखर उत्तर ला मैं जानत हंव। त बता न वो जकाड़ो। एला तो मैं रोजे लगाथंव वो। हाँ? एखर उत्तर हे मेहंदी। अरे, ते किसे जान डरे वो जकाड़ो? त कइसे, तुहीच बस मन जानिहा? चला, अब मोर जनउला के उत्तर देहा। पूछ, पूछ, बेहिचक पूछ, डर्रात काबर हवस तैहा? चल रे रोगहा, तोर से डर्राहूँ रे मेंहा। अरे, नइ डर्रास त पूछ ना। एक साल में आवय बावा जोगी, एक टांग एक टोपी। का ए बतावा? यहाँ काय अलकरहा जनउला पूछ दिस भाई, अब तो मोला डर लगत हे। कइसे रे टूरा हो, बहुत तो बोलत रहेव, अब बताव एखर उत्तर ला। देख ना बाबा, तिही बता ना गा एखर उत्तर ला, हमन तो नइ जानन। देखत हस डोकरी, ए टूरा मन ला हारे के पारी आथे त मोर सुरता करथे। अब बतावा ना रे, बने मेंह लुका गे रहेंव, तेन ला धर के तो लाए हा। अरे बाबा, तोला तो 80 साल के तजुर्बा हे का गा? हाँ? एखर उत्तर ला तो तैं अइसने जानत होबे। प्लीज गा बाबा, बता दे ना गा एक बार। चला त ठीक हे, एखर उत्तर हे फुटू। देखत हस बहिनी, एतना कठिन जनउला के उत्तर ला ए बबा ह अइसने बता दिस। ये बबा के रहत ले हमन ह नइ जीतन तइसे लागत हे बहिनी। अरे रहन दे, रहन दे, हमरो डोकरी दई हवय ना हमर पास, ओखर रहत ले हमू मन नइ हारन। लेवा वो टूरी हो, अब मैं पूछत हंव, अउ एखर उत्तर ला सोच समझ के दिहा। पूछ ना त रे। तरी बटलोही ऊपर डंडा, नइ जानही तेला पड़ही डंडा। का ए बतावा? देख गा बाबा, नइ जानही तेला डंडे डंडा मारबे, तोरे करा डंडा हे। ये दद्दा, कोनो जानथव का ओ एकर उत्तर ला ओ? महूँ तो नइ जानव बहिनी। अउ हमू मन नइ जानत हन। अउ ते हरे चिरपोटी? महूँ नइ जानव दीदी। ले न डोकरी दई, तिही बता ना ओ। महूँ तो नइ जानत हंव नोनी हो, ए जनउला ला खुद मैं ह पहिली बार सुनत हंव। अब कइसे करबो ओ? हार गे रे, ये टूरी मन हार गे रे। चला हार मान लेथन बहिनी, कोनो तो नइ जानत हन। अउ ओ, मैं जानत हंव, मैं जानत हंव। बतावंव का मैं ह? ए साले फेर कोन आ गे रे? ये चिरपोटी कम रहिस का बे, के तहूँ आ गे? अरे, ते जानत हस का रे एखर उत्तर ला? हव। देख, देख, ए टूरी मन ह फिर से चीटिंग करत हे। चल बता रे तेहा। त एखर उत्तर हे जिमी कांदा। तुमन काबर हमन ला हरवाए बर तुले हबे? एक के बाद एक आ जाथा। देख जकाड़ो, अइसने करिहा त फेर मैं नइ खेलहूँ, बता देथंव हाँ। अउ तैं बे टूरा, मोर साइकिल ले उतर जा, नइ तो पंचर होही त फेर तोइच ला बनवाए ला पड़ही। ले ना ठीक हे, बनवा दूहूँ। 20 रुपया म तो एक ठा पंचर बन जाथे। हव भाई भिंडोल, तैं सही कहत हस, ए टूरी मन ह हमेशा चीटिंग करथे। भइगे छोड़ भिंडोल भाई। एक झिन अउ आगे त का होगे, एहू ला देख लेबो साले ला। ये बात होइस ना मोर राजा। ले न त ओ दकाड़ो, अब तुमन पूछा ना हो। अब मैं पूछहूँ, अब मैं पूछहूँ। कका के कान ला काकी धरे, कका के कान ला काकी धरे, अउ काकी के कान ला सबो लइका पिचका धरे। का ए बतावा? अरे, अरे, मैं जान डरेंव तइसे लागत हे भाई। ए टूरी हा काऊ माऊ मेकरा के झाला तेने ल बोलत हे का रे? चल बे, ए हा एखर उत्तर नो हे। ते जानथस का बबा? अरे, मैं जानत हंव, लेकिन एतना सरल उत्तर ला तुच मन ला बताए ला पड़ही। रुक ना बबा, थोकन सोचेन देख ना का। एखर उत्तर ला मैं अभी बतावत हंव। हाँ? अउ कतेक टाइम लगाहा रे टूरा हो, जल्दी बतावा ना। हाँ, हाँ, याद आगे, याद आगे। एखर उत्तर हे छानही। अरे भैया, ते किसे जान डरे रे? अरे, कॉलेज में नइ चढ़े रहेंव रे छानही म खपरा छाए बर। अच्छा, अच्छा, तभे जान डरेस। देखत हस दकाड़ो, मोर बॉयफ्रेंड हा जान डरिस। रुका बे, अब मोला पूछन देवा। साले हो, तुच बस मन पूछत रहिथा। पूछ ना त पंचू भाई, तोला कोन रोकत हे यार? फांदे के बेर एक ठन अउ ढीले के बेर दू ठन। का ए बतावा? ए, नांगर बइला ल कहत हे का बहिनी? नांगर बइला कइसे होही रे टूरी? हाँ? त तिही बता दे ना डोकरी दई। हाँ, त एखर उत्तर हे दतवन। हव, डोकरी दई ह तो जान डरिस। ए ओ डोकरी दई, एक ठन महूं पूछंव का ओ? अरे पूछ ना बेटा, पूछ ना रे। बन ले लानेव बेंदरी, ओखर छेदेव कान, दूध भात के भोजन करेव, फेंक देव मैदान। का ए बतावा? देख तो, देख तो साले ला, कहाँ ले आगे हे अउ फिर अलकरहा जन ला पूछत हे। कइसे भिंदोल भाई, नइ जानस का? हार मान ले, बता दूहूं। तोर से मैं हार मानहूं बे, साले कल के टूरा। रुक, रुक, एखर उत्तर ला मैं अभी बतावत हंव। कोनो जानथव का रे? जल्दी से मोला बतावा तो। महूं तो नइ जानव एखर उत्तर ला यार। ए भैया जानत होही, एकरे करा पूछ तो। अरे महूं नइ जानव भिंदोल भाई। हार गे रे, ये टूरा मन हार गे रे। अरे रुका रुका, अइसे कइसे हारबो? ले ना गा बबा, ते बता दे ना गा। ते हा शादी में जाथस त भात कामा खाथस? अच्छा, पतरी ला कहत हस? हव। त सुन ले बे टूरा, एखर उत्तर हे पतरी। जय जोहार संगवारी हो। अब आप मन के लिए एक ठन जनउला। तीन गोड़ के तितली, नहा खोर के निकली। अगर एखर उत्तर ला तुमन जानत होहा, त कमेंट सेक्शन में जरूर बताहा संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। आज के कमेंट करइया संगवारी मन के नाम हे डोमन पटेल, जिला राजनांदगांव से, ओमनाथ यादव, मचानपार से, जनक कुमार कश्यप, कर्रा, जिला जांजगीर चांपा से, चंदू भाई, मोनेश नागपुर से, भानु प्रताप, रामशेखर कैवर्त्य, मलदा से, भोज कुमार कछार से, पुनीलाल राठिया कछार से, भागवत यादव खरियार से, लोकनाथ सिंह, गौतम पांडे रायगढ़ से, सूरज कुमार देवांगन बिलाईगढ़ से, हुलेश साहू भाटागांव से, बीर सिंह साहू सेमरिया से, सतीश वर्मा रीवा गहन से। संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा, अउ अपन संगवारी मा शेयर जरूर कर देहा। तोला सपना मा देखेंव दुरुग वाली रे, मोर।